जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? सब बढ़िया बढ़िया हो ना? मोर नया वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, आज मैं कुछ खास दिखाना चाहत हूँ आप मन ला। आज मैं आप मन ला मोर पूरा घर ला दिखाहूँ मैं ह संगवारी हो। आप मन नहीं देखे हो, ये वाला वीडियो एक भी बार नहीं बनाए हूँ मैं ह कि मोर घर ला पूरा देखे चाहिए हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, आज अपन पूरा घर ला दिखात हूँ। त संगवारी हो, यहाँ से चालू होथे हमर घर। हमन ऊपर में रहिथन, नीचे अउ हवे फ्लैट संगवारी हो। यहाँ से चालू होथे। ये देखो, हमन छोटे छोटे गमला में का लगा हन, एदे मनी प्लांट हे, शो पत्ती हे। संगवारी, यहाँ बाबू के साइकिल रखाथे। ये नीचे के एरिया हरे बाहर के, एदे नीचे। आजा। ये हरे संगवारी हो दरवाजा, मेन दरवाजा। यहाँ मशीन रखा है बाहर में, यहीं कपड़ा धोथन हमन। ये दे मनी प्लांट पूरा लगे हुए, खिड़की में फैले हे संगवारी हो। ये दे अपन देख सकत हो, ये दे मनी प्लांट कितना सुंदर फैले हे। और ये तुलसी चौरा कोना में रखे हैं। जगह थोड़ा कम है संगवारी, इसलिए कोना में रखे हैं। आ जा बेटा। ये हरे संगवारी हॉल, हमर हॉल में पलंग रखा है। लल्ला, ए, अंदर आ तू। संगवारी, मोर बेटा इतना खबड़ू है, देखे तो ओकर बुआ का दिस हे, खावत खबड़ू राम। नहीं दौड़ना बेटा उधर, लली। हैं? एती सोफा रखा है संगवारी, ये दे हॉल में, ये बड़े सोफा है दे। एकर ऊपर में दे छोटा बाबू फोटो हरे, एमन ह टंगे हुए हे। और ये दे ऊपर में एमन ला मैं बनाए रहे हूँ संगवारी हो, एमन ला सब ला मैं बना हूँ, एला भी मैं बना हूँ संगवारी। और ये दे मोर बेटा के फोटो टंगे हो पूरा, बचपन से लेके मतलब 8 महीना तक के फोटो हरे संगवारी हो। मतलब पैदा होइस तब से लेके 8 महीना तक के फोटो हरे, और वो हमर मन के फोटो हरे। ये दे शादी के। यहाँ टीवी है संगवारी हो, दे ओ दे तितली दिखत, ओला भी मैं बना हूँ संगवारी हो। जो कोना में ओ दे दिखत है ना फूल, ओला फ्रेम करे हूँ मैं हा, बनाए भी हूँ। ये दे मोर बेटा के कान्हा वाला फोटो, जब फर्स्ट बार ओला कान्हा बनाए रहेन। अरे तो मोर शादी में कोई दे रहिस हे, टंगे हुए। सबसे पहले आप मन ला मोर रूम ला दिखात हूँ। ये दे ऊपर में घड़ी है। सबसे पहले आप मन मोर रूम ला देखो। मोर रूम तो छोटे संगवारी, एकदम भरे हे। आप मन ला पसंद आही कि नहीं, नहीं पता। ये दे बेड हरे संगवारी हो, ये दे एमा हमन सोवन नहीं, नीचे में सोथन, बस सब झन नहीं आ सकन त। एला भी मैं बना हूँ संगवारी, मोबाइल चार्ज करे के। एला चार्जिंग करत हूँ, दे बाबू खिलौना ला। ये दे टब में तो पूरा बाबू खिलौना ही रखे हुए हे एमा। पूरा भर गे पलंग ह संगवारी, नहीं सोवन करके। सामान मन वही में हे, दे छोटे वाला गद्दा भी रखा है। ये साड़ी में फॉल लगाए बर रखे रहूँ संगवारी हो। एती अलमारी हे, दे अलमारी के ऊपर में भी सामान हे। मोर रूम छोटे हे करके पूरा भर गे हे। ये हरे खिड़की, खिड़की में एग्जॉस्ट लगे हे। ये नीचे में कूलर हे, दे मोर सोफा हरे, बिस्तर मन वही में रखा हे। नीचे एक ठो गद्दा हे दे संगवारी, ऊपर दे कान्हा जी के फोटो भी टंगे हे, कृष्णा राधा के। अब आप मन ला लेके चलत हूँ मोर जेठानी के रूम में। वो तो नहीं है, गाँव गे हे शादी माने बर। रूम ला दिखात हूँ आप मन ला। देखो अलमारी हे, ड्रेसिंग हे, ये पलंग हरे, बेड हरे संगवारी हो। दे सोफा रखा है, हम कपड़ा भी है। ये देखो ओखर मन के फोटो, भैया अउ ओकर पहली के फोटो हरे, जब शादी नहीं होइस तब वाला फोटो हरे। एखर रूम भी भरे हे संगवारी हो, दे पूरा ये दे भरे हुए हे। ये देख रो कूलर हरे संगवारी हो, मेरा ने दे। अउ ये हरे पलंग सिलाई वाला, सॉरी संगवारी हो, मशीन हरे सिलाई वाला मशीन। मोर बेटा ये दे चढ़ गे ऊपर में। यहाँ भी कृष्णा राधा के दे फोटो टंगे हुए हे, ऊपर एक छज्जा है। ये भैया फोटो हरे पहली के। आ जा, अब आप मन ला किचन में लेके चलत हूँ संगवारी हो। ये हरे किचन हमर, पहली शुरू फ्रिज रखाय हे, फ्रिज के ऊपर मिक्सी हे, सामान हे, थोड़ा काम रखे हुए हे। ये ड्रेसिंग हरे माँ के, मतलब मोर सासू माँ के ड्रेसिंग हरे संगवारी हो। ऊपर में भी सामान हे। यहाँ कोना में हमन पूजा रखे हन। ये दे, ये मंदिर हरे हमर। फिर एकर बाद बर्तन जाली टंगे हुए हे। ये रहन प्लेटफॉर्म हे, वहाँ बर्तन धोथन, यहाँ बर्तन धोथन सिंक में संगवारी हो। इतनी बड़े दे गैस रखाए हुए, यहाँ मैं खाना बनात हूँ। एती सिलेंडर में रखाय हे संगवारी हो। किचन भी भरे हुए हे संगवारी, सामान ज्यादा हे ना संगवारी हो, तेखर वजह से। एती एक ठो बर्तन जाली हे दे, ये ओकर बर्तन जाली हरे, ओकर दहेज में आइस हे मोर जेठानी के, मोर दहेज में आय रहिस हे संगवारी हो। अउ ए मेर हवय हमर मिट्ठू मन हा, ना मिट्ठू, ए मिट्ठू, बात कर मिट्ठू, का बेटा, हाँ, क्या हुआ? लगा। किस में लगा? बाल में। बाल। खेलो। मिट्ठू, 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 मिट्ठू। ये दे संगवारी, यहीं से हमर खतम होथे घर ह। आप मन ला ये दे बाथरूम यही साइड में हे, ये दे साइड में बाथरूम हे संगवारी हो। बस इतना ही बड़े हे हमर घर ह। लल्ला, क्या कर रहा है बेटा तू? अरे, नहीं बजाना। त आप मन ला हमर घर पसंद आइस कि नहीं संगवारी हो, तेला बताहू कमेंट करके, कैसे लगिस हमर घर ह तेला। अच्छा नहीं लगी तो भी बताहू, अच्छा लगी तो भी बताहू। कुछ सवाल पूछना हो तो आप मन कमेंट में पूछ सकत हो, मैं सवाल के जवाब देहूँ आप मन ला, बताहूँ मैं हा जो भी सवाल आप मन पूछहू तेकर। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहू वीलॉग में, हमन ना अगला वीडियो मिलथन संगवारी हो। तब तक के लिए आप मन ला जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो।